स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ॐ वयः प्रतिमां वयोषी उपयो दिव्यन्तरिक्षेपयो ओम विष्णोरागवति विष्णोः सर्वहितो विष्णोः स्यूरति विष्णो ध्रुववसि वैष्णवपति विष्णवेङ्गा ओम अनिलदेवता वासो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दिव्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम यो शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगं शान्ति शान्तिरेव शान्तिः गुरु प्रजाभ्यो वयं पशुभ्यो शान्ति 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 शान्तिर्भवतु सर्वारि शान्तिर्भवतु ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ते स्कन्धातीतं जगन्नाथं पंचवद्याविनाशयम् एकं नित्यं विमलवदनं सर्वदिनं प्रणवावतारं सुधाचारं महेन्द्रहारं सदा वसन्तं प्रजारविन्दे भवं भवानी सहितं नमामि वन्दारमाला कृतालकाये कपालमाला च शेखराय दिगम्बराय च दिगम्बराय नमः शिवाय च नमः शिवाय श्री गौरी शंकर महाराज की जय।